सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव 2020 संपन्न हो गए। एग्जिट पोल के अनुसार महागठबंधन के भेटाया जाए स्पष्ट बहुमत। मुख्यमंत्री के दौड़ में तेजस्वी यादव सबला अगाड़ी। मध्य प्रदेश उपचुनाव में भाजपा के बढ़त के संकेत भेटा रहा है। रडार इमेजिंग सैटेलाइट EOS-1 सफलतापूर्वक लॉन्च कर देवल गए। अब धरती के चप्पा चप्पा पर भारत नजर रखत। कश्मीर और गुजरात में कल भूकंप के झटका महसूस कयल गेल। एनटीपीसी के 3D lagoon तटबंध ध्वस्त हो गए। उ ध्वस्त तब होल जब एनटीपीसी के 45वां स्थापना दिवस के तैयारी चल रहा है। दरभंगा से दिल्ली और मुंबई लेल विमान सेवा आज से शुरू हो जाए। दुष्कर्मी बाबा गुरमीत राम रहीम के हरियाणा के खट्टर सरकार गुपचुप पैरोल दे देलक। अर्नब गोस्वामी के जमानत याचिका पर फैसला सुरक्षित रखल गया है। अमेरिका के 46वां राष्ट्रपति के रूप में जो बाइडेन निर्वाचित घोषित कर गया। भारतीय मूल के कमला हैरिस उपराष्ट्रपति चुनाव में जीत हासिल का। फ्रांस के खिलाफ बांग्लादेश में लाखों लोग सड़क पर उतर के जतौलन विरोध। ब्रिटेन में न भेटाए सिख सभे के धार्मिक अल्पसंख्यक के दर्जा। काबुल में बम धमाका करल गेल, जेकरा में एगो पूर्व न्यूज एंकर सहित एगो और आदमी के मौत हो गया। पावापुरी में भगवान महावीर के निर्वाण उत्सव शुरू कर देवल गया। आमस थाना के एगो ट्रक से 329 किलो गांजा बरामद कयल गेल, जेकर बाजार में दाम 20 लाख रुपया आंकल जा रहा है। धंधेबाज पुलिस के देखते 9-2-11 हो गलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 340 के आयोजन कयल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैलका। गया और औरंगाबाद से झारखंड लेल आज से बस सेवा शुरू हो जाए। और अब कुछ खेल के समाचार। आज सनराइजर हैदराबाद और दिल्ली कैपिटल्स के बीच आईपीएल के मुकाबला होए। जौन टीम जीतत, वो फाइनल मैच मुंबई के साथ खेलत। महिला आईपीएल में सुपर नोवाज ट्रेल ब्लेजर्स के 2 रन से हरौलक। नोवाक जोकोविच छठा साल नंबर 1 खिलाड़ी रह के रिकॉर्ड बनौलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में ठंडाई तो आ रहा है, बाकी आसमान में बदरी भी आ जाती है। ये मौसम में बच के रहे के जरूरत है। और अपने सभे से निहोरा, मुंह और नाक पर कोरोना से बचे ले मास्क लगाते, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अला पर साबुन से मलमल के हाथ धोते। काहे कि जबले कोरोना के टीका या दवाई न निकला है, जानकारी है एक बचाव है। और चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।